दुरूद ताज। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन साहिबित ताजी वल मिअराज वल बुराकी वल अलम दाफिल बलाई वल वबाई वल कहती वल मरदी वल अलम इस्मुहु मकतूबुम मरफूउम मशफूउम मनकूशुम फिल हवी वल कलम सय्यिदिल अरबी वल अजम जिस्मुहु मुक़द्दसुम मुअत्तरुम मुतहहरुम मुनव्वरुम फिल बैति वल हरम शम्सिद दुहा बद्रिद दुजा सद्रिल उला नूरिल हुदा कहफिल वराई मिसबाहिद दुलम जमील शियम शफ़ील उमम साहिबिल जूद वल करम वल्लाहु आसिमुहु व जिब्रीलु खादिमुहु वल बुराकु मरकबुहु वल मिअराजु सफ़रु व सिदरतुल मुंतहा मक़ामुहु व क़ाब क़ौसैनि मतलूबुहु वल मतलूबु मक़सूदुहु वल्मक़सूद मौजूदुहु सय्यिदिल मुरसलीन ख़ातमिन नबिय्यीन शफ़ीअल मुज़निबीन अनीसिल ग़रीबीन रहमतिल लिल आलमीन राहतिल आशिक़ीन मुरादिल मुश्ताक़ीन शम्सिल आरिफ़ीन सिराजिस सालिकीन मिस्बाहिल मुक़र्रबीन मुहिब्बिल फ़ुक़राई वल ग़ुरबाई वल मसाकीन सय्यिदिस सक़लैन नबील हरमैन इमामिल क़िबलतैन वसीलतिना फ़िद दारैन साहिबि क़ाब क़ौसैन महबूबि रब्बिल मशरिक़ैन व रब्बिल मग़रिबैन जद्दिल हसन वल हुसैन मौलाना व मौला थक़लैन अबिल क़ासिम मुहम्मद इब्न अब्दिल्लाह नूरिम मिन नूरिल्लाह या अय्युहल मुश्ताक़ून बिनूरि जमालिही सल्लु अलैहि व आलिही व अस्हाबिही व सल्लिमु तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन साहिबित ताजी वल मिअराज वल बुराकी वल अलम दाफिल बलाई वल वबाई वल कहती वल मरदी वल अलम इस्मुहु मकतूबुम मरफूउम मशफूउम मनकूशुम फिल लौहि वल कलम सय्यिदिल अरबी वल अजम जिस्मुहु मुक़द्दसुम मुअत्तरुम मुतहहरुम मुनव्वरुम फिल बैति वल हरम शम्सिद दुहा बद्रिद दुजा सद्रिल उला नूरिल हुदा कहफिल वराई मिसबाहिद दुलम जमील शियम शफ़ील उमम साहिबिल जूद वल करम वल्लाहु आसिमुहु जिब्रील वल बुराकु मरकबु वल मिअराजु सफ़रु व सिदरतुल मुंतहा मक़ामुहु क़ाब क़ौसैनि मतलूबुहु वल मतलूबु मक़सूदुहु वल मक़सूदु मौजूदुहु सय्यिदिल मुरसलीन ख़ातमिन नबिय्यीन शफ़ील मुज़निबीन अनीसिल ग़रीबीन रहमतिल आलमीन राहतिल आशिक़ीन मुरादिल मुश्ताक़ीन शम्सिल आरिफ़ीन सिराजिस सालिकीन मिस्बाहिल मुक़र्रबीन मुहिब्बिल फ़ुक़राई वल ग़ुरबाई वल मसाकीन सय्यिदिस सक़लैन नबील हरमैन इमामिल क़िबलतैन वसीलतिना फ़िद दारैन साहिबि क़ाब क़ौसैन महबूबि रब्बिल मशरिक़ैन व रब्बिल मग़रिबैन जद्दिल हसन वल हुसैन मौलाना व मौला थक़लैन अबिल क़ासिम मुहम्मद इब्न अब्दिल्लाह नूरिम मिन नूरिल्लाह या अय्युहल मुश्ताक़ून बिनूरि जमालिही सल्लु अलैहि व आलिही व अस्हाबिही व सल्लिमु तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन साहिबित ताजी वल मिअराज वल बुराकी वल अलम दाफिल बलाई वल वबाई वल कहती वल मरदी वल अलम इस्मुहु मकतूबुम मरफूउम मशफूउम मनकूशुम फिल हवी वल कलम सय्यिदिल अरबी वल अजम जिस्मुहु मुक़द्दसुम मुअत्तरुम मुतहहरुम मुनव्वरुम फिल बैति वल हरम शम्सिद दुहा बद्रिद दुजा सद्रिल उला नूरिल हुदा कहफिल वराई मिसबाहिद दुलम जमील शियम शफ़ील उमम साहिबिल जूद वल करम वल्लाहु आसिमुहु जिब्रीलु वल बुराकु मरकबुहु वल मिअराजु सफ़रु व सिदरतुल मुंतहा मक़ामुहु क़ाब क़ौसैनि मतलूबुहु वल मतलूबु मक़सूदुहु वल मक़सूदु मौजूदुहु सय्यिदिल मुरसलीन ख़ातमिन नबिय्यीन शफ़ील मुज़निबीन अनीसिल ग़रीबीन रहमतिल लिल आलमीन राहतिल आशिक़ीन मुरादिल मुश्ताक़ीन शम्सिल आरिफ़ीन सिराजिस सालिकीन मिस्बाहिल मुक़र्रबीन मुहिब्बिल फ़ुक़राई वल ग़ुरबाई वल मसाकीन सय्यिदिस सक़लैन नबिय्यिल हरमैन इमामिल क़िबलतैन वसीलतिना फ़िद दारैन साहिबि क़ाब क़ौसैन महबूबि रब्बिल मशरिक़ैन व रब्बिल मग़रिबैन जद्दिल हसन वल हुसैन मौलाना व मौला थक़लैन अबिल क़ासिम मुहम्मद इब्न अब्दिल्लाह नूरिम मिन नूरिल्लाह या अय्युहल मुश्ताक़ून बिनूरि जमालिही सल्लु अलैहि व आलिही व अस्हाबिही व सल्लिमु तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन साहिबित ताजी वल मिअराज वल बुराकी वल अलम दाफिल बलाई वल वबाई वल कहती वल मरदी वल अलम इस्मुहु मकतूबुम मरफूउम मशफूउम मनकूशुम फिल लौहि वल कलम सय्यिदिल अरबी वल अजम जिस्मुहु मुक़द्दसुम मुअत्तरुम मुतहहरुम मुनव्वरुम फिल बैति वल हरम शम्सिद दुहा बद्रिद दुजा सद्रिल उला नूरिल हुदा कहफिल वराई मिसबाहिद दुलम जमील शियम शफ़ील उमम साहिबिल जूद वल करम वल्लाहु आसिमुहु व जिब्रीलु खादिमुहु वल बुराकु मरकबुहु
مركبه والمعراج سفر وسدرة المنتهى مقامه وقاب قوسين مطلوبه والمطلوب مقصوده والمقصود موجوده سيد المرسلين خاتم النبيين شفيع المذنبين أنيس الغريبين رحمة للعالمين راحة العاشقين مراد المشتاقين شمس العارفين سراج السالكين مصباح المقربين محب الفقراء والغرباء المساكين سيد الثقلين نبي الحرمين إمام القبلتين وسيلتنا في الدارين صاحب قاب قوسين محبوب رب المشرقين ورب المغربين جد الحسن والحسين مولانا ومولى الثقلين أبي القاسم محمد بن عبد الله نور من نور الله يا أيها المشتاقون بنور جماله صلوا عليه وآله وصحبه وسلموا تسليما اللهم صل على سيدنا ومولانا محمد صاحب التاج والمعراج والبراك والعلم دافي البلاء والوباء والقهط والمرض والألم اسمه مكتوب مرفوع مشفوع منقوش في اللحم والقلم سيد العرب والعجم جسمه مقدس معطر مطهر منور في البيت والأحرم شمس الضحى بدر الدجى صدر العلا نور الهدى كهف الوراء مصباح ظلم جميل الشيم شفيل ومصاحب الجود والكرم والله عاصمه وجبريل خادم والبراك مركبه والمعراج سفر وسدرة المنتهى مقامه وقاب قوسين مطلوبه والمطلوب مقصوده والمقصود موجوده سيد المرسلين خاتم النبيين شفيع المذنبين أنيس الغريبين رحمة للعالمين راحة العاشقين مراد المشتاقين شمس العارفين سراج السالكين مصباح المقربين محب الفقراء والغرباء والمساكين سيد الثقلين نبي الحرمين إمام القبلتين وسيلتنا في الدارين صاحب قاب قوسين محبوب رب المشرقين ورب المغربين جد الحسن والحسين مولانا ومولى الثقلين أبي القاسم محمد بن عبد الله نور من نور الله يا أيها المشتاقون بنور جماله صلوا عليه وآله وصحابه وسلموا تسليما